हा। अबे लोग हमार संदीप महाराज बोरखेडी, ओसोज हमारो मंगलजी महाराज महागाव, खूब सुंदर आछे विचार आपण समोर व्यक्त किदे, आछे तरह आपण सांभळे। मारे बुद्धिनुसार मार विचार व्यक्त कर्यो, आछे तरह सांभळे वास प्रार्थना करतो हो कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। आजो रे आजो आई वाणा। वा वा। धर्मणी भीमा नायकेरो बाणा। आजो रे, आजो आई वाणा। धर्मणी भीमा नायकेरो बाणा। आजो रे, आजो आई वाणा। बोला। धर्मणी भीमा नायकेरो बाणा। आयु केगो गुरुन तू गोरमाटी देखवा। ए भिया, बोला। तारे बिना सुनो छ रे गोरूरो सारिथा। ए। तारे बिना हमेन रे कुण तारिया। वाह। घर घर शैतान छ, वोन कुण मारिया, वोन कुण मारिया, वोन कुण मारिया। आजो रे, आजो रे वाला। बोल। धर्मानी भीमा नायकेरो बाळा। मनक्या भुलगो छ वोरो धरम, करेन लागो छ खोटे करम। तोन बलावा छा भाया करन, आजो रे हमेन लेजो तारन, हे लेजो तारन, हे लेजो तारन। हे आजो रे, आजो रे वाला, धर्मानी भीमा नायकेरो बाळा। हे आजो नी आई वाला रे, खोटी आई वेळा। ए, बोला। अरे हम छा हीन दीन रे, मत को प्रभु टाळा। वा वा। तोन बलावा भाया रे, गोरू माई आजो। हा। हे वाट भुलागी प्रभु रे, वाट बताजो, गोरू माई आजो। वा। वाट तू बताजो। हे आजो रे, आजो आए वाला, धर्मानी भीमा नायकेरो बाळा। ओ, याडी बाप आत दिने जलम, औलाद सारी वो बेटी भुलन, जीवनेरी कीमत छेनी मालम, आयो तो वसो उजारो वलम, हे जारो वलम, हे जारो वलम। हे आजो रे, आजो आए वाला। वा वा। धर्मानी भीमा नायकेरो बाळा। आजो रे, आजो आई वाला। धर्मणी भीमा नायकेरो बाळा। वा वा। भगवानेन का बला रे? हा। रोज मंदिरेम जावचा, अगरबत्ती लगावचा, घंटा बजावचा, हात जोडाचा। रोज। मांडाचा काई वरकन? गराणो। गराणो, गराणे, गराणेम आयुष्य चालो महाराज। चालो। केरी गराणो काई, केरी गराणो काई। हा, हा। गराणे, गराणे माई आयुष्य चालो। मनक्या पहिले तो तांडेमेर मंदिरेम जान घंटा बजान धोकिय। हा। सेवा भायान हात जोडन के मारा अतरा काम करेस। करेस, करेस। वतरा काम जर वर 15 दनेम न हो। हा महाराज। तो मनक्या जागा बदललच। हा, आतेती पोरा देवी चलो जाव। पोरा देवीन बी जर येर न जमो। माऊरगड। माऊरगडेन बी न जमो। नांदेड। नांदेडेन बी न जमो। पंढरपूर। पंढरपुरेन बी हुग्गो। पछ आळंदी। आळंदीन बी न जमो। शिरडी के साई बाबा। शिरडीन बी न जमो। शेगाव। शेगावेन बी न जमो तो। बालाजी। बालाजीन बी हुगो। जापान। अरे बंदे धाम आटप गे महाराष्ट्र मायले। आम कच काही, आम कच मेळ लागरो तारो रे। जो जापानेन जो वोर बद्दल कायचे, पण जापानेन देव कुणसो छ, वोर नाम का हमें? जापानेन देवी छ। देवी बी नाम तो का? श्रीवल्ली देवी। कुणस? श्रीवल्ली देवी। कोनी, कोनी, श्रीवल्ली तो वदाड म सांभळो छु कतरी। कता? ई वो पुष्पा पिक्चर मेरे गाना छ न, श्रीवल्ली जापानेम देवी छ का? अरे कोनी महाराज, श्रीवल्ली देवी छ, ई वोर आरती छ। तू बोल रो जे नन्नर नन्नर, ई वोर आरती छ। हा। अतरा विचित्र काळ छ। ई कलियुग छ महाराज। अतरा विचित्र काळ छ। कठीण छ। येरमाई दुःखेर वात ई छ। हा। रामेरो आणि भरतेरो प्रसंग सांभळन आपण रोवू शकाच। रोलिये महाराज। पण भाईती वसो वागू शकनी, सेती मोठो दुःख। वागाच नी। श्रावण बाळेर प्रसंग सांभळाचा, याडी बापे सारू पाणी लायन गो मरगो। मरगो। ई प्रसंग सांभळन रोवू शकाचा, पण याडी बापेती वसो वागू शकनी। हा। ई सेती मोठो दुःख। आणि ई कलियुग छ। ई सेती मोठो दुःख छ। हा। आता किंमत जतरी बल्ला वातेन छ वतरी खरी वातेन छेई। छेनी। आप तम देखो, आता चटाई छ, गादी छ, टाइमे टाइमे पाणी आरो छ, टाइमे टाइमे चहा आरो छ, तरी बी डर लागत नी आता लोक। डर लागरो, काही काही सोगे गोदडी। निस्त ऊ नाचेवाळ कोरी काही छ ना? सपना चौधरी। कोनी, कोनी? सपना चौधरी रे। ऊ तार काका टांग तडा नाही। अरे ऊ काही बापू, ऊ ठुमका लगावा। बेकार काम कर बापू। जत मान पान छ, सारी वात छ, वत मनक्यान डर लागत, एरोज नाम भिया। हा, कलियुग छ। एरोज नाम कलियुग छ, विचित्र छ। कठीण छ महाराज। हा, या तर बल्ला वातेन किंमत छ। ज्यादा छ। खरी वातेन थोडा कमी छ। घणो मोटो एक प्रकारेरो। हा। परीक्षा छ। हा। करतानी आजो किदे तो भला रे वाचा। ए आजो करे रो जोडे जमा। बाबा बोले रे जरा दिवासा। या मेरे गोरडे मा जमा गो मा। अरे आजो किदे तो भला रे वाचा। ए आजो करे रो जोडे जमा। बाबा। ए बाबा बोले रे जरा दिवासा। आहा। या मेरे गोरडे मा जमा गो मा। ए हे, आतो करता मळे आतो विया नाम। ए भला करीस तो विया बदनाम। जसो करियो वसो पधारे मरी रे। आतो किदे तो बाबा। ए आतो करे रो छोड़े रमा। बाबा बोले रे दादा दीवाना। मेरे गोरडे मा जमा गो मा। ए चली जाय वेळ का पुन्हा माळेनी। ए वेळेरो मोल रे काकाळेनी। चाली गाडी होत आहे रे राम। बोल रे। आचो किदे तो भला वच। तरी आचो करेर छोडेर छी। पाप पुण्येरी झडती वच। यमेर कोर्टे चमकेस मत। कना? आचो काम करीस जना। क्लियर विस। हा, क्लियर विसतो। क्लियर विसतो, डर छेनी। डर छेनी महाराज। ए आचो कर काम तारो आचो विय नाम। अरे बाबा। भला करीस तो विय रे बदनाम। बाबा। जेरो जेरो पड पदरे मनी रे। बाबा। जेर जेर पदरेम पडेवाळो, आचो करीस तो आचो। हा। भला करीस तो भलाच मळे। भला। टाइम छ, प्रत्येकन बदलतो रच, वेळ बदलती छ, वरनुसार सारी। सारी चेंज वच महाराज। घणो आचो गरबेम बालबच्चा पोसागो तो 6-7 किलेर जन्मेन आवच। 6-7 किलेर? हा। काई किदीच काई? हाव नी। 6-7 किलेर कती आऊ करच गे महाराज? काई मत बघतो जो। कतरा? 1.25 किलेरो ये बाळ्यारो वजन। येरो 1.25 किलेरो। 3 किलेर छ, 3। अरे तार तांडरी 3 किलेर छ। बेन 1.25 किलेर हो चा 7 किलेर हो। वो 1.25 किलेर बालबच्चान सवारे रोकू। सवारे विषयच छे महाराज। 1.25 किलेर म्हणजे सल्ल्या सरीको। बारक्यासो एके हातेप तो सवार नाकी किरण हो। कु? बस हानूच हातेप लेले रो ना। जू, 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 प्वा। प्वा करन सोयेवाळा औलाद पेलत देखोच तार। हा, वरच बजा। बेन 1.25 किलेर हो चा 7 किलेर हो। हा। वन वटामेल करेर तोन जमच का? आपणेन जमेन रे भा, वो लाडकी भेन बेटी। हो, बरोबर वटामेल करत, आपणेन जमेनी हो। सुरुवात, सुरुवात जमेनी। सुरुवात जमेन महाराज। वो बालबच्चाराचा लुळुक पुळुक। वो तुटपुट को तो कुण भरंद। जेरपेक्षा रिक्स लेरच छे, वो दूरती टाटा कर देरो। मिलेंगे 1.5 साल के बाद। बाय बाय। 1.5 वर्षेर बाद वन वटामेल बरोबर सुंदर दिसावचो बालबच्चा। एक नंबर, स्मार्ट, ई देख सुजो। हा, कतरा सुंदर छ। देख, मोबाईल देखरो, देख। काई करिये ना, ढेर चुंबळो वाटरो। सुंदर छ नी? हा। कोई वटालच? कोई चुंबलच। कुणस अवस्था छ? बाल अवस्था। बालपणेर माई कोई वटाल? कोई वटान, कोई चुंबलच महाराज। मनमोहक रच फुले नाई बालबच्चा। हा। कोई वटाल? कोई चुंबल। जवानी माई? जवानी माई चुंबरेच। अरे जवानी माई चुमच रे, मार याडी मार मुंडो कराई चुंबलच। मार याडी बी मार मुंडो कराई चुंबलच। अरे बाळ्यार याडी चुंबरी कोनी म्हणून आपण काई करावा? बाळ्या तू काई नाराज मत व्ह। चुमच न तार याडी, केन आवगो म तार याडी। काई को? बाळ्या आये की पेले वन चुमेरो। छोरा नाराज रच नी। ओर याडी न चुमी तो? ओर बापेन केन आवगो, मको तम चुमते जाओ। ओर बाप बी न चुमो तो? दोई वेन एक एक गाल चुमले, आप काई इलाज छेनो। नाराज रचन छोरा रे। बालपणेम कोई वटाला? कोई चुमला। जवानीम बी? जवानी माई चुमरा जेर जेर हिशोबे। बुढापे माई? हा, बुढापे महाराज चुमाच कत। म्हणजे? अरे, अहो, ओ वश्या मामान चुमाच कत। म्हणजे कसं? सारी जाबडा हानू माई याक भरा रे तर कत चुमावन। अब टाइम छे। टाइम छ नी महाराज, मोसम छ। मोसम छ। प्रत्येक वातेर टाइमिंग आयवा। अब एखादी बालबच्चा घणो आचो वे, ओन घणे लाड करा रे वे, घणे चुम रे वे लोक। हा। पण ओर आंग बुढापो वाट देखतानी। वाट, वाट देखो। आज एक मनक्या बुढो वेगो वे। हा। आज ओन कोई चुमरे कोनी, पण ओनो बी ओरो काळ। काळ ओन मळो। ओन बी ओ टाइमेन चुमेवाळा। ओर याडी बाप ओन चुमे महाराज। टाइम छे, ये जीवनेर माई प्रत्येकेन संधी मळच, सोनो कुण बणारो छ, उ देखो। ये जीवनेर माई राम बणेर टाइम आवा, ये जीवनेर रावण बणेरो टाइम आवा। हा। तू कना ऍक्शन लीची, वो तू बण जाईस। वा वा। तू कना वो संधीर सोनो बणायची, वो टाइमेन तू हा, तू बणीची। बण जाईस। ये इंसान भी क्या अजब प्राणी है। वा वा। दौलत कमाने के लिए सेहत खो देता है, सेहत को वापस पाने के लिए दौलत खो देता है। जीता ऐसे है कि जैसे कभी मरेगा ही नहीं, और मर ऐसे जाता है कि जैसे कभी जिया ही नहीं। काई फायदा? कमाए कमाएम तब्येत बिगाडच। हा। डबल तब्येत सदारे सारू कमाई हुई इस्टेट लगावच। हा। म्हणजे काई नेमकी? काईच छे महाराज। काईच छे नी जीवनेरो करतानी। ओ हो, जीवनेर माई कना काई विय रे, जीवनेर माई कना काई विय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। ओ जीवनेर माई कना काई विय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किय रे। केरी कन भी आयात पिसा छ बेधुंद, तरी वोन मळेनी छ खरो ई आनंद। बोला। पिसाती आनंद मोल, पिसाती आनंद मोल कुण लिय रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे। हा, सोनेरी पलंगेन नींद आयेनी, काटा फाटा माई नींद आव केनी केनी। ए भिया, चाल। जेल क दिनो देवा, जेल क दिनो देवा, उदवी रे। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे, नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे। हा, जीवनेरे माई कना काई विय रे। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे। सोनेरी पलंगेन नींद आयेनी। वा, वा। काटा भाटा माई नींद आव केनी केनी। जेरो जसो कर्म आत उजविय रे। वा, वा। नसीबेरो खेळ वेंडो कुणा किया रे। ओ, वा, वा। नसीबेरो खेळ वेंडो वा, वा। कुणा किया रे। कुण किया? कुण किया महाराज? काईच। काई जिन रे वा। टाइम देख कतरा खतरनाक। खतरनाक। आज तारो छोरा शाळेम जारोच। जारोच। कतरा पिसा भरीचे एके सालेर? 1 लाख रुपया। 1 लाख। शाळेर ड्रेस कतराचो? चार। बूट? बूट कंपनी। कुणसी? सुप्रोट। कुणस कंपनी? सुप्रोट। सुप्रोट छे, स्पोर्ट्स बी। हा, ऊ तू केरो छे, सुप्रोट। म सुप्रोट कोनी केरो, म स्पोर्ट्स केरो छु। हा, नी, ऊच सुप्रोट। जय, जे ये जे। बरोबर? हा। ओन दप्तर? दप्तर महाराज मोटू पतलूर शिकारोच। येन देखू कर पण शाळेम जो शिक बा काई के। पाणी बॉटल? बापरे, खपकान 100 रुपया वा। डायरेक्ट चुंगी मुंडेम। टिफिन? हा, डबल खाणारो। लेन आयवाळ गाडी। वत्तानी छोडन जायवाळ ओर याडी। स्पेशल। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। किमेती वदे बाल बच्चा। वदे किमेती। तार छोरार व्यवस्थाच। मार छोरारच केरोच म। तरी बी जर 74 लग दिने तो काई कचू? वा, ऊ 74 कच। इंग्लिश आवच ना। मराठीम जर 74 लग दिने तो? आयनी होना। आयनी। म्हणजे तार मने जगता छे यू समजावू। हा, मराठी आयनी होना। इंग्लिश। अभी तार छोरार व्यवस्थाच। मार। तरी तोन पटवसो रिझल्ट छ काई? रिझल्ट छे महाराज। ओर याडी जर ओन मेलेन गी तो चार वेळा मुंडो चुमरच अन पच गाडीम बसारच। हा। तार याडीर सोगन क तू शाळेम जातो तो एकांद वेळा मुंडो चुमन मेले काई? काई बोलरो जी महाराज, मुंडो चुमन अन आपणेन मुंडो चुमन शाळेम? अरे रामपुरे म कुटेन लग जाव डोकरी डोकरा लकडी ती, उठ वांदर। कतराक दन सोईची शाळा भराकी। अब तू कत्तोन शाळा ड्रेस कतराक भेटते? अरे महाराज, एकच शाळेम मळो मारो ड्रेस। टेरीकाटेरो। ओनच मारी याडी सांजणा धोनाक, म मस्त लोटा माय अंगार घालू अन ओर इस्त्री करू। कुकरन? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। लोटाई परन, कपडाई परन। वो ओरलार चिटक जातो तुम्हाला, टेरीकाटेर रे। गुंडी? गुंडी पाच वेती ने। पण पाच कलरेरी पाच र। का? म गुंडीच खा जाऊ। मारी याडी ढुंढुंडन लावन should the. कुणसी कलरेर चिटका? तार पॅन्ट? पॅन्टेर कच मत। का? मार पॅन्टेन लारती दी एसी रूम र। म्हणजे? दी एसी रूम र मारा ठिकडी र लारती। मस्त थंडगार लास्टेर बाकडा म पडरू। लास्टेर बाकडा। तू इतो वेतो मार सोबत। तू कतो वेतो तारी ठिकडी जर कनी तारो बी। मारोज घराणो मान। ए बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे। भूल गे काई दीवानो रे। याडी बाप मिलो खादे बीतो जमानो रे। भूल गो काई दीवानो रे। ए बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे। ए याडी बाप मिलो खादे बीतो जमानो रे। रे माई याडी रो होटो आणो रे। वा, वा। बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे, भूलगो काई दीवानो। दीवानो। याडी बाप मिलो खादे बीतो जमानो रे। भूलगो काई दीवानो। उठ परबाती याडी जाव कामेन। हा। भूके पेट बाल बच्चा देकर वाटेन। हा। आंधारे माई याडी रो होटो आणो रे। भूलगो काई दीवानो। भूलगो काई दीवानो। दीवानो। असो टाइम रे महाराज। हा, ई एक टाइम में तो दन चले गे रे, हरद आवच रे वात जुनी, झडी लागू कर, घरे रे माई आऊ कर पाणी। वा वा। याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदेमा लेताणी। वा रे वा। बाल बचान गोदेम लेताणी रातभर जागन काढती ती, ई टाइम। हा, ई टाइम चले गो महाराज। करताणी एक कतीतरी एक प्रकारे मनक्यापणो आज गरजेर छ। गरजेर छ। ईसापूर हम नाम सांभळते ते, फक्त हमार प्रेम भियार नामे परी आज हम ओळखते ते तांडे। हा, प्रेम, हा? आती जामेले जा। हा, प्रेम भियार घरती कोणा चाहलेन जामेले छ। हा। हा। करताणी केरच की ये दन चले गे। चलगो महाराज। अब आपण पिसा आदला येती व्यक्ती सारी वातेती आंग छा, पण कधीतरी ऊ वात छेनी, जे व्यक्ती बाप दादा 15 वर्ष पहिले तांडेर में हिंडते ते न विचारते ते कुण भूको छ, केर घर बीमार छ, केन पिसार गरज छ, ई वात व्यक्ती। व्यक्ती, व्यक्ती। आज आपण 10 किलोर बकरा काटाचा, ओम तीन पंगत बेस जावचा आपली तीन प्रकारेरी। हा। एक पंगत आपण एक पंगत आंगणे माई जनरल वार्ड। कोई आवन कोई खाव। ओम डळीर पतो छेई। हा, कोई खाव, रसा पाणीर पंगत। एकच वणा आवच डळीवाळो आवच, वतानच चलो जाव, देज निकेली। हा, ओर घरच चले जाव भगोला। दुसरे नंबरेर पंगत आंगणे माईती उठच। ओटा परेर पंगत। ओटा बेस जाव। ओ बापून ओ बेटेच काई? हा। ओट बेटच पंगत। ओटा बेसच। हा। उ कनाई मनाई। ओ माई टणकण वाजच। एकन म्हणा। एक दी डळी नसीबे वाळेन मळच। तिसरे नंबरेर एक नंबर बेशरम पंगत। घरे माईर पंगत महाराज, VIP पंगत। एक हाडका चाबू करच अन दुसरे हातेत कच, "ए रमेश।" अरे गोबऱ्या आटपगो। बोकड्याच आटपगो। ई अतरा विचित्र काळ छ। मुंडो देखतानी राम राम। राम राम ठोकणू चालू। करणो चालू छ। करतानी। हा। एक भाई बहिणेरो भजन बोलू छु। हा, बोल। हरद करच रे हरद करच तारी वाट जोवाच। वा। विरणिया तारी बेन रोवाच, मोदी तारी बेन रोवाच। विरणिया तारी बेन रोवाच, वीरा तारी बेन रोवाच। हरद करच तारी वाट जोवाच, विरणिया तारी बेन रोवाच, वीरा तारी बेन रोवाच, विरणिया तारी। दर्द करच तारी वाट जोवच, विरणिया तारी भेन रोवच, मोबी तारी भेन रोवच। आंगणेम हुबी रियु, वाट देखियु, तारे लार हुसेती म मायरेन आयु। मायरेरे माई मन आनंद आवच, विरणिया तारी भेन रोवच। हरदेम आयो वीरा ऊ बालपणो, हरदेम आयो बाबुलेरो आंगणो। वो आंगणेम तारो मारो रमणो, रमतू रमतू वीरा लढाई करणो। लढाई करन घडी बर खूब रोणो, घडी बर रोणो वजी एक वेजाणो। ऊ बालपणो मारे मनेन भावच, विरणिया तारी भेन रोवच। ओ, भूक लागी वीरा तोन बाटी मा खराई, लागी रे तरस तोन पाणी मा पराई, लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुओ तोन वीरा म खूब रोई। दुःख तोन वच आसू मार आवच, विरणिया तारी भेन रोवच, मोबी तारी भेन रोवच। आस भेन देख मेले जाता आपण। म देख मेलो की चार भांडार बेडो माते परिया तरी भाईन कडे परिया वटाताणी पाणी भरेवाळ भेन आपण आता देखी, देखी। देख मेल। स्वतः भूक छ तरी भाईन हसतू हसतू बाटी खरायवाळ भेन आपण आता। देखी। दवाळीरो सणवार आयुष्यमेर सेती मोटो सण छ तरी बापेन केवाळ भेन आपण देख मेले छा की बा, हा। जरी सण दवाळीरो विय, मारे सारू मोटो सण विय, पण तरी बी बाळान कपडा आछे दरा, मन नाही दराय तो चालच। अतरा मोटो मन करेवाळ भेन आपण आतशी। देखी। देख मेले छा। ओर सारू भिया, जे काई छे जीवनेर माई आपणेन तांडो काई केरो छ, समाज काई केरो छ, येर विचार करेर गरज छे। आपणे घरेमेर चार लोक आपणे बद्दल तांडेम जान काई केरे छ, ये वातेर विचार करणो लागस। गरजेर छ। याडी तमार बद्दल चौकेम जान काई केरी छ? हा। येर चिंता करो। बाप तमार बद्दल चौकेम जान काई केरो छ? हा। येर चिंता करो। तमारो भाई तमार बद्दल काई केरो छ, येर चिंता करो। समाज काई केरो छ, ओर विचार करेर छेनी। छोड दो। समाजेर माई जगदीश महाराज छ मोटो। हा। पण मार याडी जर चौकेम जाताना के देती वे की मार छोरा जरी भजन बोलतोय, पण 4-4 महिना मन पूछे नी बाटी खादी की न खादी। हा। काई चाटो छो महाराज? काई कमी छे? काहीच कमी छेनी। ओर सारू केर छ की बाप के दी चाय की मारे छोरा सरीको छोरा छेनी। वाह। बाप काई छ हो, किम्मत अतरी कमाव की आपण नई वियान आपणे बद्दल कोईतरी चुकीर बोल रहो तो सामळे वाळो कानपट्टी मार दी चाय आपणे बद्दल। ऊ कमाई छ महाराज। ऊ छ कमाई। ऊ छ कमाई। कमाई। ओर सारू ई जीवन मळो छ भिया, लंबो चौडो आयुष्य जगे सारू छे, थोडसेको जगेरो पण प्रभावी जगेरो। वा, वा। शिवाजी महाराज केन कोनी गो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केन कोनी गो, हा, की मार पुतळा सोबत थोडसेक विटंबना वेगी तो तम माराकुटी करो। पण ओनेर कर्तृत्वेम अतरी ताकद छ, ओनेर कार्येम अतरी ताकद छ की दुनियान ओनेर सारू लढणू लागच। हा। ओनेर सारू लढणू लागच। ओर सारू एक कार्येम ताकद छ, येच जीवनेर माई आतानी काम किदे छ लोक, काई वेगळो जन्म छेनी। हा। शिवाजी महाराजेन जन्म देवाळ याडी काई वेगळी छेनी। वेगळी न। शिवाजी महाराजेर जन्म हा, येच याडी उकनती। जे रामराव बापू, येच याडी उकनती। सेवा भाया, येच याडी उकनती। जेता भाया, येच याडी। नाईक साहेब। कतराक छ? मन मालम छे, टाइम कोनी देखो मग। हा? काई कतराक छ? कतराक रेगे तार याडी? हा। दी रेगे। भगत सिंह, एकई बेटी। सुखदेव, येनूर कंती। राजगुरु, दीच केलान तू। ज्यादा वेगे के? अब रेगे दी। हा, येनूर कंती। राम, राम येनूर कंती। रावण, रावण येनूर कंती। कृष्ण, कृष्ण येनूर कंती। कंस, कंस येनूर कंती। आचेती आचो, येनूर कंती। बल्लाती बल्ला, घर सुतीच गोदडीर माई। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए थावरिया गोबरिया वसराम। ई बेटो वसराम। Sorry, sorry. नाराज न वेणू, पुडी करा दुसतो ना। नाराज वेरचे आपणे। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए पंडित मकराम जगराम। ये कोण छ? येर मामा। चालेनी। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए धर्म भीष्म हनुमान। भली बिचारी सती नहीं गई विरोचन के साथ, पुत्र ऐसा पैदा किया तो देव पसारे हाथ। पसारे हाथ। विरोचनेर सोबत बलिराजार याडी सती कोनी गी, जायेर प्रथा रेर बाद बी गी कोनी पेटेर माई बालबच्चाच करतानी। हा। रे थामगी तो असो पुत्र जे पैदा किदी, बलिराजा जेरकन भगवान आतानी हात पसारच अन भीक मांगच। पुत्र ऐसा जनिये दाता दानी शूर। वाह, वाह। नहीं तो वांझ भली माता क्यों मुफ्त गमावे नूर। वाह, वाह। मुफ्त गमायर छेनी। कोनी? मुफ्त गमायर? गमायरच छे। छेनी, वरसारू जीवन एक वेळा मळोच काहीतरी। हा। हा, अभिमन्यु जना सुभद्रार पेटेम वेतो जना भगवंत वन रथ चलातू चलातू वात सुनारो तो कुणस? हा। चक्रव्यूह वात केरो तो। चक्रव्यूह। सुभद्रा जतलग भगवान वात को वतलग जागरी। भगवान जतलग चक्रव्यूह माई भरायर छ वतरी वात को सुभद्रा सोगी, अभिमन्यु वतरी वात सांभळो, जन्मेन आयर बाद वतराज काम किदो जतरा ओर याडी सांभळी ती। वा। जतरा ओर याडी सांभळी वतरा। सांभळी ती, वतराज काम किदो ओर बाद। हा, हा। ओर बाद काई? ओर बाद मरगो। मरगो, पण भार आतू कोनी आय। भार आतू कोनी आय। वरसारू संस्कार। हा। महत्वेर छ, गर्भेम संस्कार पड जायचे औलादेर जना बादेम कळच की। हा, हा। औलाद खरोखर संस्कारी छ करन। छ। छ नी? हा। जीवन देवाळ तम छो, जीवन बणायवाळ तमच। तम छो। हा। नाही तर वेळ जाय पर्या पस्तान फायदो छे। करता फायदो। ए याडी बेटा असो मांग। ए याडी बेटा असो मांग, जसो गगनेम चांद, चारी खंडे माई नाम। चाल पगे पगे माया इतिहासेना ध्यानी। ए याडी बेटा असो मांग, जसो गगनेम चांद, चारी खंडे माई नाम। ए जसो नाही कसाय भगतसिंग वेगो, वसो करी जाऊ कामे। पगे पगे माया इतिहासेना ध्यानी। हो, हो। याडी बेटा असो मांग, जसो गगनेम चांद, चारी खंडे माई नामे। हा। जसो नाईक साहेब भगत सिंग वेगो एक, वसो करी जाऊ कामे। हा। पगे पगे माईच्या सेन ध्यान। सेन ध्यान। शॉर्टकटेम कूचू। जना बी गर्भेर माई औलाद पोसारी हो, तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो बाई आचो खो। आचो खराव, काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खाव, झिंगान बंदरी मत खाव। काय जे वो झिंगा बंदरीर माई। औलाद जना गर्भेम पोसारी जना तमार बेटीन केरो, बोडीन केरो, बाई ए। हा। आचो बोल। आचो बोल, शेजारीती आच र बाई। का? बाकी रेती बातू पडेरो। कोनी कोनी हानू रेनी हो, शेजारी कसो तो पेट गीट दुखो तो पेले शेजारी ध्यान आवच। झोपडपट्टी बरोबर करा आहे रे। बरोबर, शेजारीती बी आचो रो। शेजारीती आच र। औलाद जना गर्भेम तमार बेटीन केरो, बोडीन केरो, बाई आचो देख। आचो देख। तमार काळेम सेती मोटो माध्यम आप मोबाईल आवगो, टीव्ही छ। हा, टीव्ही। ओर माई घणी आची वात छ, तम जे देखो छो जे सिरियलच छे फक्त। हा, हा। घणी आची छ। ओर माई म कूचू जे चॅनल देखो, 100% औलादेप संस्कार पडिये। ओम आस्थाचं, सनातनचं, भक्तीचं, तेजचं, संस्कारचं, दिशाचं। अरे बस, बस, बस रे, तार आस्था, सनातन, भक्ती तारेच गण रे। कोई कोनी देख रे तार भक्ती न शक्ती। पच? पेले नंबरेम झी टीव्ही। ओम काई छ? ओमाई कुमकुम भाग्य। ई केरो छ? ई अभिरो न परग्यारो। बेन, दुसरे नंबरे? Star plus. तिसरे नंबरे माई शेठ साब। पाचवे नंबरे माई कलर्स। थांब। पाचवे नंबर को काय जी? ई तिसरे नंबरेर काय को? शेठ साब चॅनल छ नी? कुणसो चॅनल शेठ साब? ई तारक मेहता का उल्टा चश्मा। भगवान। अरे जेठालाल चंपकलाल गड़ा। टप्पू के पापा। अरे, शेठ साहेब छे यू। हा। सोनी सब छ ओर नाम। कती दिला शेठ साहेब? ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तू? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा फूल। सदरेनी औलाद। जून डोकरी आत काम करन वोवडी छोरार झोळी बांध। वो पिपळेर झाडेना। वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आतेती काम करतू करतू वोतेर छोरान गीत बोलन आतेती सवार द। सवारी मारा। कुकरन सवारी बी। डोकरी गीत बोला। कुणसो? डोकरी गीत वेतो। कुणसो? वजानी। नारी, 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 ना, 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 ना। सोगो छोरा। हैं? सोगो। अतरा जल्दी? अहो, गीतच वसो तो डोकरी, मग काय करावं? एक वणा डबल सवार। वजा डबल सवार मार। नारी। काय आहे हो? आपण सुजो वजानी। बोले कोण ते उतर जाऊ काय? आणि वजा आप बरोबर। कायच मत। बोले ते। अरे मन यमले जनी। हा, राईट। हा। नारे, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो मारा शेजारी उडगो तो। या तेरो, ई गीत सांभळन आडोच पडगो। संस्कारेम पोसाईवी औलाद। संस्कार। शांतताम पोसाईवी औलाद। औलाद। करतानी जुने लोक आज भी मोटो भाई आंगे त्यान बारक्या भाई बिडी पिरो तो मोटे भाईन देखन फेक दस। फेक दस महाराज, काई काई लारे लार धोती बोला नाकस। आज भी मर्यादा कायम छ। मार फुफा देखो काई झोपडपट्टी पर रो। पण तो ढेकरो बाळ मेलो। काई छ? हा, ईमानदारी ती। मर्यादा। मर्यादा। अनु बिडी लिदो लारच बाळा का, बंदी धोती बळगी। मको एखादा भुंजा आली। तो वात खरच। पिसा आदला ये वात कामी छे, मान, मर्यादा, संस्कार, ये वात जतरी किमती छ, वतरी वात बाकी किमती छेनी। अरबो खरबो रुपया आत कामी आयेनी, जे आचो मनक्या, आचो बेटा बणेम जे मजा छ, धजोपती बणेम मजा छे। अन नाता निभाव महाराज। आचो बणेम जे मजा छ जगेम केतीच छेनी। छे, छे। छेनी, आचो मित्र विय, आचो बेटा विय, आचो बाप विय, आचो मनक्या विय, ई बणेम जे मजा छ कुणसी कलेक्टर अधिकारी बणेम छेनी। छे, छे। आचो मित्र बणो, मित्र सारू एक दी कडेर कविता बोलन थाम जाऊच मार, कवी गो मारते। दुःख जडवायला उंबऱ्यासारखा। वा। दुःख जडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। मैत्री चाटते गाय होऊन म्हणा, मैत्री चाटते गाय होऊन म्हणा, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। जाळताना मला हात ठेवायसा, जाळताना मला हात ठेवायसा। हमारी ना मरजी तारी रे हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की।